मदुसा संगीत थन बेरंग जुइ जीवन, मदुसा साधक थन पिहां वइ मखु सः। संगीतया ज्वलं नं सम्मान दु संगीतया साधक प्रति। न्ह्यब्वयाच्वना छगू सः, छगू कुतः। न्यनादिसँ, स्वयादिसँ ज्याझ्वः हलिमय् थ्वयाच्वंगु सः। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। थौंयागु ज्याझ्वलय् गय् नेवाः जूसां नेवाः भाषां खँल्हाबल्हा याइम्ह संगीतया साधक, सारंगी वादक अर्जुन नेपालीजुया नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। यक्व यक्व सुभाय्। आः थौंकन्हय् सिनाज्या नं जुयाच्वंगुलिं छगू सिनाज्याया धुन हे न्यंकाः ज्याझ्वःया न्ह्यःने यंके ला कि? ज्यू। हजुर, न्यंका हे दिल तसकं बांलाःगु धुन। थौंकन्हय् छुकी व्यस्त जुयाच्वनादिया ले? थौंकन्हय् होटलय् प्रोग्राम जुइगु, अले स्कुलय् स्कुलय् भचा बिजी जुयाच्वना। निगू स्वंगू स्कुलय् ज्या च्वं। हजुर, छिं निगू स्वंगू स्कुलय् नं स्यनादिल। हजुर। अथे छिं चाहिँ गन सय्कादिया ले? जिं सुरु छेँय् सय्का धायेमाल, गुरु छेँ खः। थ्व सारंगीया चाहिँ प्राथमिकता जि दाजुम्ह नाप कायेगु खः। हजुर। वःगु मछि बाजंत दु, थुके मध्ये चाहिँ छिं सारंगी हे थायेगु धकाः चाहिँ गुकथं ल्ययादिया? सारंगी चाहिँ एकदम जिगु माथं चाहिँ मखु ला प्रोफेसनल, तर मेगु मेगु बाजं थां जस्तै बाँसुरी, गिटार, मादल, हार्मोनियम मेगु बाजं स्यना। हजुर। अले विशेष यानाः जिं हाकनं छेँय् मस्तय्त क्लास कायेगु लागि भक्तपुर सारंगी पाठशाला धकाः नं खोले हंगु दु। हजुर। आः थ्व छिगु पुर्ख्यौली पेसा कथं न्ह्याकाच्वंगु थ्व चाहिँ छिं आजि व्यावसायिक रूपं चाहिँ न्ह्यःने यंके धकाः गुकथं वनादिया ले? व हे खः, अकेगु निंतिं भक्तपुर सारंगी पाठशाला यानाच्वंगु दु। हजुर। अले स्कुलय् नं उलि भक्तपुर थासय् उलि चाहिँ सारंगी सय्कीपिं उलि मरु। हजुर। भचा कम मेगु स्वया, मेथाय् स्वया। अले त स्कुलय् नं छिं सारंगी स्यनादिउ, मेगु नं स्यनादिया ला कि सारंगी जक स्यनादिउ ले? स्कुलय् बाजा स्यनीपिं न्ह्याम्ह वःसां, न्ह्यागु बाजा ज्वनावःसां स्यनाबिउ यानाच्वंगु दु। जस्तै बाँसुरी ज्वनावःसां बाँसुरी स्यनेगु, गिटार ज्वनावःसां गिटार स्यनेगु, मादल ज्वनावःसां मादल स्यनेगु। स्कुलय् च्वंपिं मस्तय्सं चाहिँ थ्व बाजं जिं सय्केमाः, गुकथं काइ ले, इमिसं गुलि चाहिँ थ्व सारंगी स्यनेगु प्रति यक्व ध्यान ब्यू ले? अमिसं न्यनीबलय् चाहिँ सारंगीया सुर बांलाःगुलिं छम्ह निम्हस्यां चाहिँ मखु ला थ्व सय्के माली धाइगु। अक्सर मनूतय्सं 2-3 महिना सय्कियु। गिटार थें तुं त क्या मखु ला बार मरु, हार्मोनियम थें तुं पर्दा मखु, बाँसुरी थें तुं प्वाः मरु, अय्जूगुलिं थ्व अन्दाजया भरं थाये मजूगुलिं तसकं थाकु गुरु धाइगु। हजुर। अले थ्व गिटार व सारंगी चाहिँ छुं पाःगु खँ दु ला कि? यक्व पाः। गिटार एक सुर बाजा, दोस्रो ताल बाजा, अकि विभिन्न ताना काये ज्यू, तर थुकी चाहिँ मेलोडी जक काये ज्यू। हजुर। मेलोडी, तर भचा क्लासिकल पारा खँ अथवा चाहिँ लोकंह्वाःगु दु नि, लोकगीतहरू धाये थें तुं। हजुर। लोकंह्वाःगु म्ये अयो चाहिँ एकदम थ्व सारंगीया चाहिँ पर्फेक्ट। अथे थ्व सारंगी बाजा थानाः म्ये हालीपिन्त समाजया सन्देशवाहक नं धाइ। आः छिं चाहिँ थुकियात गुकथं कयादिया ले? जिं सारंगी थाय् थौं तक जिं म्ये महालानि। हजुर। सारंगी चाहिँ थाय् हो, थासय् थासय् चाहिँ थेक स्यनेमाः धाःगु स्या। अले जस्तै राग जुल मला, राग सय्केमाः धाःगु सिल। थ्व चाहिँ म्ये हालीपिन्त, सारंगी म्ये हालीपिन्त थ्व चाहिँ अझ तसकं थाकु का। छाय्धाःसा हार्मोनियम थें तुं थुके नोट दइ मखु। हजुर। हार्मोनियम खे धाय्क पर्दा तयाः कर्ड थाय् जू, थुके चाहिँ मात्रा सुर तयाः थाय् माःगुलिं भचा थाकु। आः झीसं स्वया वइच्वनु, खना वयाच्वंगु चाहिँ सारंगी थाथां म्ये हाला जुयाच्वंगु नं खनाच्वना। अथे छिं चाहिँ सारंगी थाइबलय् चाहिँ म्ये हाला मदिया? चाहिँ मरु, जि मस्वया नं। छिं थःम्हं तुं अले मेपिसं सारंगी थाःसा चाहिँ म्ये हाला दिया कि मदिया ले? छकः निकः। हजुर। अथे छुं थःम्हस्यां लुमंगु म्ये अयो हालेगु दु ला कि? जितः नेवाः म्ये तसकं यः। हजुर। नेवाः म्ये तसकं यः। अकि मध्ये नं झी व द्यःयात सिन्हःस्वां धाइगु। हजुर। अले रामकृष्ण दाइ दनि, रामकृष्ण दुवाल दाइ हो। हजुर। श्याम सुन्दर बसन्त मेलासा धाइगु। व नं तसकं यः। छाय्धाःसा अकि विभिन्न बाजाया नां दु। तसकं यः। अथे याः थ्व ख्वपय् हालीगु गाइचा म्ये व छिकपिन्सं हालीगु म्ये दथुइ चाहिँ छु पाः ले? थ्व गाइचा प्याखं धायेगु चाहिँ भक्तपुरय् दइगु। हजुर। थ्व विशेष यानाः गाई जात्राबलय् थ्व दुने च्वंगु खँ पिने जुयाः वयेगु। हजुर। दुने च्वंगु खँ पिने जुयाः वयेगु। जस्तै सुनं घुस नःसा थ्व मला इन्डाइरेक्ट धायेगु। हजुर, पट्टि हजुर। अथे जूगुलिं दुने च्वंगु खँ पिने हयेगुलिं जुयाः थुइत भतिचा विभेद यानातःगु नं खने दु। अथे छितः नं विभेद यानातःगु ताः कि मताः ले? जिमिसं मचाबलय् भचा भचा स्याथें च्वं मला। अझै थौंकन्हय् जमाना चाहिँ अयो चाहिँ मरु खास। छितः लुमंगु छगू छुं अयो गाइचा म्ये दुसा न्यंकादिसँ ले। जि सारंगी थाये मज्यू। ज्यू। थ्व फाकनदली धाइगु, थ्व नं गाई जात्राबलय् का, फाकनदली। हजुर। गाइचा प्याखं। हजुर, सुभाय् दु छितः यक्व यक्व हे। छिं न्हाचः नं धयादिल, छिं निगू स्वंगू ब्वनेकुथि नं थ्व सारंगी स्यनादिया धयादिल। स्कुल चाहिँ गन दु ले? पहिला जिं 2068 सालय् मेधा माध्यमिक विद्यालय तेखापुखू अन म्युजिक स्यना। अन चाहिँ विभिन्न अक्सर चाहिँ नेवारी म्ये छपु चाहिँ धयादीगु न्ह्यागु प्रोग्राम याना। हजुर। देन मेधा माध्यमिक विद्यालय सुरु चाहिँ अन याना। हजुर। अले अन लिपा न्यू स्कुल प्राइभेट मेधा माध्यमिक चाहिँ तसकं बांलाः। हजुर। अथे आः छिं न्यू स्वंगू स्कुलय् नं थ्व स्यनादिल। स्कुलय् ब्वनीपिं मस्तय्त चाहिँ थ्व संगीतप्रति गुलि आकर्षक दु ले? मचातय्त वय्क न्ह्याबलें ब्वनेगु, न्ह्याबलें च्वयेगु, न्ह्याबलें होमवर्क, उगु थुं जुयाच्वनीबलय् छकः निकः ठ्याक्क संगीत प्रोग्राम जुइबलय् मचातय्सं लय्‌लय् ताइगु। थौं म्युजिक सर वल, तापाःनिसें, "हाय, म्युजिक सर" धकाः धाइगु। हजुर, हजुर। तर अले चाहिँ अक्सर चाहिँ जिं चाहिँ कायेगु चाहिँ प्रेर चाहिँ पहिला सुरुइ भोकल कायेगु जुइ। हजुर। अले अनंलि वया पियानिका, अनंलि मादल, अले गिटार, बाँसुरी छकलं तुं। अले गिटार, बाँसुरी, सारंगी छकलं तुं। हजुर, त आपाः यानाः ला संगीतयात मनोरञ्जनया छगू साधन नं धाइ। आः छिं नं थ्व मनोरञ्जनया साधन कथं कयादी ला कि थुके भविष्य दु कि मदु ले? न्हापा स्वयाः थौंकन्हय् भविष्य यक्व दु। न्हापा सा छाय् धाःसा स्कुलय् स्कुलय् नं संगीत दइ मखु। हजुर। प्रोग्राम धायेगु पिने मरु, न्हापा कन्सर्ट धायेगु हे मरु। व हे विभिन्न साहित्य सम्मेलन उखुन्हु थुन्हु जुइ, अय् थाय् जक जुइगु, थाय् थासय् कन्सर्ट जुइगु। अले छम्ह कलाकारं म्ये हालेत छु मखुसां न्हय्म्ह च्याम्ह ति आर्टिस्ट मालीगु। बाध्यबाधकता। अय्‌जूगुलिं थौंकन्हय् चाहिँ भविष्य यक्व। हजुर। अथे थ्व छिं संगीत थानाः मस्तय्त स्यना नं दिल। छि थ्व संगीत यात्रा सुरु जूसांनिसें आःतक चाहिँ गज्याः गज्याःगु चुनौती वल ले? न्हापा थ्व जिमिसं शंकर होटलय् जिमि पहिला ज्या यानाबलय्, शंकर होटलय् ज्या यानाबलय् खप्पनिसें हथाय् हथाय् चाय् वनेमाःगु। बागबजार अले हथाय् हथाय् चाय् वने, अले अन प्रोग्राम छगू बिल। अले लिहां वःबलय् 7 बजे जुइ, हाकनं भक्तपुरय् गाडी दइ ला मदइ ला समस्या छगू। हजुर, हजुर। अथे जुइबलय् भतिचा थाकुल, वये वनेत चाहिँ थाकुल। थाकुल। व बाहेक नं मेगु आः थ्व सारंगी थानाः नं ज्यू ला मज्यू ला धकाः धाइपिं सुं दु ला कि मदु ले? सारंगी जक हे चाहिँ धाये मज्यू, संगीत साधन चाहिँ फुक्कं बांलाः। तर सारंगीके चाहिँ न्हापा स्वयाः चाहिँ एकदम सारंगी सय्‌केगु मचात, ल्याय्म्हचात यक्व दम बढे जुयाच्वंगु दु। छाय्‌धाःसा अथुल, थौंकन्हय् न्हूगु म्ये न्ह्यागु हे रेकर्डिङ जूसां सारंगी मरुपट्टि म्ये मरु। हजुर। अय्‌जूगुलिं मनूतय्‌त एकदम लोकप्रिय जुयावं। जस्तै अय्‌ला लुखय् खाना अकित सारंगी मेन पार्ट हे बियाच्वंगु दु, बाँसुरी व सारंगी बियाच्वंगु दु। हजुर। छकूचा न्यनादिया ला? ज्यू। थ्व छगू पार्ट जुल। हजुर। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु, बांलाःगु धुन न्यंकादिल छिं। अथे छि थ्व सांगीतिक ज्याझ्वः थीथी थासय् वनाच्वंगु दु। थ्व सांगीतिक ज्याझ्वलय् लुमंके बहःगु छुं खँ दु ला सा? निगू स्वंगू। छगू निगू कनादिसँ ले। छकः भक्तपुरय् झी म्युजिकल प्रोग्रामय् वनेबलय् सारंगी हे बज्याःगु धुनय् ज्याझ्वलय् अन दाइपिसं म्ये हाःगु, प्रदीप रत्न शाक्य व भरत नेपाली दाइपिसं, इमिसं म्ये हाःगु, जिं व खड्ग दाइनं सारंगी थानागु ला। व म्ये चाहिँ अन जिं लुमंसे वनी, स्वयम्भूया ल्यूने लाःगु होल्चा धाइ छगू गां धाइ, व म्ये हालाच्वंगु। व म्ये हालेबलय् म्येयात स्वयाः नं सारंगीयात तसकं प्राथमिकता बियाः तररर ताली वः, तसकं याःपिं च्वं। हजुर। अथे जुइबलय् छितः नं गर्व ताल जुइ। एकदम। हजुर, अथे छितः यःम्ह संगीतकार चाहिँ सु खः थें ले? बांलाःपिं फुक्कं। मखु, उकी मध्ये नं छम्ह दइ नि, छुं चाहिँ थ्व विषयसं जितः यः धइगु। बांलाःपिं फुक्कं। आः थ्व बांलाःपिं फुक्कं नं धयादिल। अथे थ्व संगीतय्, संगीतकारतय् भूमिका चाहिँ झीगु समाजय् छु दु ले? संगीतकार धायेगु चाहिँ छगू चाहिँ कलायात न्ह्यःने बढायेगु। छगू कलायात न्ह्यःने बढायेगु। अकिं चाहिँ छु धाःसा झीसं छगू कविता च्वल नि, एकेत मखु ला बुट्टा तयेगु ज्या। बुट्टा तयेगु गय् बांलाकेगु। अले संगीतकारपिनिगु बुट्टा तयेगु ज्या। अले वादकपिनं व बुट्टायात अझ गय् कलर तयेगु। अझ झःझः धायेकेत। संगीतकारया ज्या बुट्टा तयेगु जुल। व बुट्टायात नं फिनिसिङ यायेगु, बांलाकेगु, गय् कलर तयेगु, व चाहिँ वाद्यवादकतय् ज्या। हजुर। अथे थ्व नेपालय् हिउपाःया निंतिं याइगु थीथी ज्याझ्वलय् चाहिँ संगीतकर्मीयात छ्यलेगु अज्याःगु ज्याझ्वः दु नि सा। थुकी चाहिँ छिगु अनुभव छु दु? धायेगु मथू ला, हाकनं छकः धायेसा। नेपालय् चाहिँ थीथी ज्याझ्वः जुयाच्वनीबलय् छगू निगू म्ये तयेगु, संगीत हाकेगु, बाजं थायेगु, म्ये हाकेगु नं ज्याझ्वः दयाच्वंगु दइ। उकी चाहिँ छिगु अनुभव दु कि मदु ले? थीथी थासय् म्ये हाले न्हापांसा, जस्तै झीगु दैनिक गाई जात्रा जुल, इन्द्र जात्रा जुल, मखु ला, अय् थासय् नं मखु ला। थौंकन्हय् चाहिँ तया हल का यो। कन्सर्ट धायेगु दु नि, अथे तया हल का थौंकन्हय्। हजुर। न्हापा अय् मरु। अथे तये माःगु जरुरत दु कि मरु ले सर? बांला। बांला, अथे तये माःगु खः। बांला। छाय्धाःसा झी प्रत्याभाषा धाइ दु नि, सुनमाथि सुगन्ध धाइ थें दु। मखु ला, एक त जात्रा जुल, अन कन्सर्ट चाहिँ डबल बांला। मनूतय्त सचेत यायेत, जनतापिन्त सचेत यायेत व ह्यूपाःया निंतिं चाहिँ थ्व संगीत गुलि आवश्यक दु ले? यक्व हे आवश्यकता दु। छाय्धाःसा थ्व परिवर्तन संगीतं नं छगू चाहिँ एकदम तःधंगु ज्या बी। जस्तै न्हापा पञ्चायती कालय् नं दनि गाउँ गाउँबाट उठ, बस्ती बस्तीबाट उठ, गाउँ गाउँमा दनावा, बस्ती बस्ती दनावा, अय् म्ये जुइ नि। मखु ला, हजुर। थाय् थासय् सन्देश ब्यूगु का। अले थुकियात विकृति यायेत नं मखु ला। थाय् थासय् संगीत ब्यूगु का। हजुर। संगीत धायेगु चाहिँ थ्व विकृति यायेत हटायेत नं संगीत तसकं तःधंगु भूमिका जुयाच्वनी। हजुर, अथे याः गुलिं गुलिं ज्याझ्वलय् चाहिँ संगीतकर्मीतय्त सःतल। अले वय्कःपिनि ज्याझ्वः पूवने धुंकाः चाहिँ संगीतकर्मीतय्त बेवास्ता याइगु अथे नं जूगु दु कि मदु? जुइगु। छाय्धाःसा प्रोग्राम धाल, सःतल, वान, प्रोग्राम सिधल, अले थःथःगु ज्याखँय् हाकनं व्यस्त जुइगु। जस्तै यायेगु छु, वानेगु छु, गनागु छु, नयेगु छु, त्वनेगु छु, वास्ता दइमखु, सदां निसें बिजी नं जुयाच्वनीगु। अथे जुइबलय् चाहिँ छितः गथे ताइ ले, जि थन वयो मासां मासां वल ला धइथें ताइ ला कि? जुइगु, सकसित जुइगु। झी भ्वय् वानेबलय् सम्बन्धित मनू नाप मलाःसा झीत गुलि बोर हुइ। वहे। हजुर। अथे आः थ्व कलाकार नं संगीतया थ्व देशया ला छगू तिसा धकाः धाइ। आः छितः चाहिँ तिसा कथं व्यवहार याः थें ताः कि मताः ले? थ्व देशया तिसा खः, तर छु धाःसा च्वय्‌निसें मखु ला, स्वये माःगु का। च्वय्‌निसें धायेगु मतलब स्वये माःगु। तर मनूतय्त अय् मरु, तर भक्तपुर नगरपालिकां सांस्कृतिक गुरु धकाः चाहिँ सम्मान याःगु दु मखु ला। हजुर। सांस्कृतिक गुरु धकाः सम्मान याःगु दु। तर व सांस्कृतिक गुरु सम्मान यायेगु चाहिँ तसकं बांलाःगु चिज खः। छाय्धाःसा भक्तपुरय् गुलि योगदान बिल धायेगु चाहिँ स्यू दनि। अथे अले ख्वप नगरपालिकात नं यक्व यक्व दुनेगुलिं सुभाय् बियाच्वना। हजुर। अथे झी ज्याझ्वः सुरु जूसांनिसें आःतक नेवाः भाषां हे खँल्हाबल्हा यानाच्वना। छि छम्ह गैर नेवाः जुयाः नं नेवाः भाषा सय्कादिल, गनं सय्कादिया थें? मखु, छेँ जिमि पुर्खौली छेँ ख्वपय्। हजुर। बा अन हे जन्मे जुल। जि अन हे जन्मे जुल। अले पासापिं फुक्क नेवाःत। अले स्कुल ब्वनेबलय् नाप नाप ब्वने जुल। अले जिमि मां चाहिँ थन कीर्तिपुरय् मां। हजुर। थ्व गोरखनाथ माविया हन्या ठ्याक्क क्वय् च्वंगु छेँ का जिमि पाजुपिनि छेँ। हजुर। न्हापांनिसें थन च्वंगु जूलिं नं, मां नेवाः हे जूगुलिं नं नेवाः भाय् सय्केत छितः तसकं हे अःपुल। नेवाः भाय् सय्के धुंकाः चाहिँ थ्व समाजय् च्वनेबलय्, पासापिं नाप वनेबलय् चाहिँ गुलि अःपु, गुलि ज्या याये अःपु, अथे जू ला कि? थ्व नेवाः भाय् धायेगु दु नि, झीगु चाहिँ नेपाली भाय् स्वयां नेवाः भाय् चाहिँ एकदम बांलाक। छाय्धाःसा नेपाली भाय्‌के चाहिँ न्हापांनिसें जिं ब्वले जुयाच्वने। चिया खाने, पानी खाने, अथे धाइ थें दु। अथे ग्रामर मरु न्हापा नेपाली, ग्रामर भचा पिहां वल। हजुर। नेवारी भाषाके न्हापांनिसें ग्रामर दु। अझ छु जक ब्वले जुल, झी छु इन्टरनेसनल दु नि। थ्व झीगु राष्ट्रिय लिपि धकाः रञ्जना लिपि बियातःगु। हजुर। अथे आः छम्ह संगीतकार जुइ धुंकाः, कलाकार जुइ धुंकाः चाहिँ छगू स्वयां आपाः मेगु भाय् नं सय्कातये माः कि म्वाः, अथवा सांगीतिक क्षेत्रय् वनेबलय् भाषाया महत्व दु कि मरु, गुलि भूमिका म्हितू थुकिं? भाषा धायेगु चाहिँ न्ह्याक्व सय्कःसां ज्यू, तर अःपु चाहिँ धायेगु छ, जस्तै जापानिज दु भाषा, जापानिज नाप खँ ल्हायेत अःपुल नि। जिं सारंगी थाय् सया, सारंगी कि सया, छिकपिन्सं सय्कल धाःसा जापानिजय् खँ ल्हायेत सजिलो अःपुल। हजुर। मखु ला। अले इङ्ग्लिसं ल्हाये सपुल, तर ल्याङ्ग्वेज चाहिँ म्वाः। छिं छुं जुयाः नेवाः भाय् मसय्कू जूसा, नेपाल भाषा मसय्कू जूसा चाहिँ जिं पहिला सय्कातये माःगु धइथें अयो नेवाः भाय् सय्काः जितः थ्व थ्व फाइदा दत धयो छितः ताः कि मताः ले? फाइदा हे मखु, नेवाः भाय्‌के फाइदा चाहिँ मखु। हजुर। तर चाहिँ जिं चाहिँ छु गौरव याये धाःसा, जिं स्यूसांनिसें जिमिथाय् छेँ कल्चरय् फुक्क नेवारी कल्चर। हजुर। व मचा बुयानिसें, मछि व चिपन थिकुयानिसें ब्याहा याउ तक हे नेवारी कल्चर। हजुर। जिमि छेँ छक्वःचा पुजा जक जूसां समय् बजि ज्वरय् यायेमाः। हजुर। व कल्चर नाप चाहिँ दुनुगलंनिसें मखु ला एकदम गौरव यानाच्वना। हजुर। अथे याः छिं थ्व सारंगी नं पुर्खापाखें, पुर्खांनिसें सय्का वयाच्वंगु जुल। हजुर। अथे छिं नं आः थ्व पुस्ता हस्तान्तरण याना वनाच्वंगु दु कि मदु ले? काय् भाजुयात थ्व स्वयाः भचा तःधंगु सारंगी कपाः प्र्याक्टिस याः धकाः चाहिँ छ्वयाहःगु दु। हजुर। भचा भचा प्र्याक्टिस यानाः छकः निकः भिडियो छ्वयाहःगु। अले खुसी। धायेबलय् पिने दी। हजुर। हजुर। अले पिने च्वनाः नं सारंगी स्यनीगु इच्छा तः ला ले? तसकं हे दु। हजुर। निगः स्वंगः सारंगी यंके धुंकल, छगःया तछ्याः। अथे हाकनं छपु छिं न्हाचः नं धयादिल, द्यःयात सिनास्वां छितः यः धकाः, छपु न्यंकादिसँ नि धुन। छितः यक्व यक्व सुभाय् दु, तसकं न्ह्यइपुक सारंगीया धुन न्यंकादिल। सुभाय्। अथे याः थ्व ख्वपय् नं थीथी दाफा भजन खलः पुचःत दु। वय्कःपिन्सं थःगु पुस्ता हस्तान्तरण यायेत वय्कःपिन्त थीथी बाजंत प्रशिक्षण बियाच्वंगु दु। अथे छिकपिनि बाजंयात नं पुस्ता हस्तान्तरण यायेत चाहिँ ख्वप नगरपालिकां गुलि ग्वाहालि यानाच्वंगु दु ले? खासं चाहिँ पुस्ता हस्तान्तरण यायेत चाहिँ अय् ग्वाहालि चाहिँ मरु, तर जिं आफै सारंगी पाठशाला खोले यानागु दु, तर मचात वःसा जिं स्यने मखु धाये खाँय् वइ मखु। तर मचात थौंकन्हय् चाहिँ छु धाःसा झीगु देशया छगू समस्या जुयाच्वन। फुक्कं युवात पिने वनीगु। हजुर। ज्या मरु धाल। खासै धाःसा जिमिगु त्वालय् नं युवात मचात हे मरु। फुक्कं पिने वनीगु। हजुर, थ्व स्थिति चाहिँ आः छिं गय् यानाः पुस्ता हस्तान्तरण याये ले? छिं न्हाचः नं धयादिल, काय् भाजुइत पिने छ्वया, पिने स्यनादिया धयादिल। अथे पिने अनलाइन नं स्यने ज्यू ला कि मज्यू ले? ज्यू, अनलाइन नं स्यंसां ज्यू, तर चाहिँ विशेष यानाः चाहिँ मखु ला जिं नोट च्वयेगु। हजुर। नोट च्वया, फोटो छ्वयेगु, वं हे कपी याइ। ए, आफै कपी याइ? त्यो नोट सल कि, हजुर। थ्व सारेगम धाइ नोट धाइ, सरगम धाइ। थ्व नोट सल कि स्वया, नोट स्वया सारंगी जुइमा, न्ह्यागु जुइमा, थ्व थाय्‌त पुयेत अःपु। छिं नकतिनि नं धयादिल, ख्वप नगरपालिकां छुं नं ग्वाहालि याना मदी धया। अब ग्वाहालि कायेत मस्तय्त आपालं आपाः स्यनेत छु यायेमाः थें च्वं ले? थ्व पुर्खा हस्तान्तरण यायेत छु धाःसा पहिला चाहिँ मखु ला बाजायात प्राथमिकता बीमाः, मखु ला थ्व बाजा नं झीगु खः धाये चाहिँ सीकेमाः। हजुर। थ्व जिगु मधासें मखु ला झीगु धाये सीकेमाः। जिं छिकपिन्त नानी मय्जु बांलाः रे व छकूचा न्यंकेत। अथे त सारंगी थानाः म्ये हाला जुइपिनिगु पति थाय् चाहिँ सांस्कृतिक नगर ख्वपय् चाहिँ छु दु ले? ख्वपय् सारंगी थाय् म्ये हालीपिं चाहिँ मरु, तर चाहिँ सारंगीया विशेषता चाहिँ दु। हना। छाय्धाःसा सारंगी किल कि, ए, थौं अर्जुन दाइया प्रोग्राम दु हना धकाः चाहिँ अक्सर मनू वये वइ। हजुर, हजुर। अथे याः छिं थीथी ज्याझ्वलय् नं ब्वति कयादीगु दु। छि चाहिँ गज्या गज्यागु ज्याझ्वलय् ब्वति काः झाया ले? सःतल कि वने मखु धकाः मधाया। ए चाहिँ मधाया छाय्धाःसा, ए थन जितः मला ब्वनापौ दु वने मखु धाये चाहिँ ज्यू चाहिँ वइ। ए, थयो अयो ज्याझ्वः मला गन सःतल अन हे वना थन दिया। थःम्हस्यां याये फयो नं मखु। छाय्धाःसा जि आफै बिजी जुयाच्वने जुनि। हजुर, हजुर। छि चाहिँ स्कुलय् जक, स्कुलय् चाहिँ रेगुलर न्हिं न्हिं हे क्लास कयादी ला कि गथे खः? हप्ताय् छन्हु। हजुर। अले प्यंगू, स्वंगू प्यंगू स्कुलय् छन्हु छन्हु ठेक्क टाइम मिलाना। हजुर, न्हिं छथाय् छथाय् छगू छगू स्कुलय् वनाः स्यनादीगु। हजुर। अथे छिं छगू छिगु सांगीतिक स्कुल का छुं खोले यानातयागु दु कि मदु ले? व हे खः, भक्तपुर सारंगी पाठशाला हे जिं छेँय् खोले यानातयागु दु। हजुर। दर्ता हे यानातयागु दु। अन चाहिँ छिं याकःचा स्यनादीगु ला कि गथे खः? याकःचा हे। सारंगी स्यनेत ला मेगु पासापिं मथें च्वं। हजुर। अन मखु दर्ता यानातयागु धाःगुलिं छुं पुचःत दु ला कि धकाः? मखु, ए पुचः चाहिँ मरु, अध्यक्ष चाहिँ सोच खेत। हजुर। अन चाहिँ ग्वःम्ह मस्त स्यं वयाच्वंगु दु ले? मस्त धायेबलय् चाहिँ मला ल्याय्म्हचापिं हे। 8म्ह ति। हजुर। अले भचा एज वंपिं नं भजन सय्‌केत वइगु हार्मोनियम थाना। ए, हार्मोनियम नं स्यनादिया? हजुर। व खः, नोट छगू त खः, व सारेगम हे खः। हजुर, हजुर। व बाजं जक पाःगु जुल। हजुर। आः झीगु बाया वनेगु ई नं जुइ धुंकल। हाकनं छपु धुन न्यंकादीत इनाप यानाच्वना। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु छित। छिं सारंगी थानादिल, थ्व सारंगी चाहिँ थन नेपालय् न्याये माःसा चाहिँ गुलि ति तू ले? थ्व क्वालिटी स्वयाः वनी हो। व एक सिँया चाहिँ क्वालिटी जुइ हो। हजुर। थ्व सिँ चाहिँ गयो गयो सिँ छ्यली ले सारंगी दय्‌केत? हलुसिँ, साँझ, अखराट, थ्व मध्ये चाहिँ दकलय् बांलाःपति सिँ चाहिँ गुपति खः? साँझ। साँझ। व साँझयापति सारंगी न्याये माःसा चाहिँ गुलि तुल? 18-20 हजार। हजुर। न्हाचः छिं धयादिल, काय्‌यात चाहिँ थ्व स्वयाः भचा तःधंगु दय्‌का बिया। आः थ्व तःधंगु साइजं नं ध्यबा पाइ ला कि गथे खः? पाइ हो, साइजं ध्यबा पाइ। हजुर। व काय्‌यात छ्वया बिया चाहिँ लगभग 30 हजार या हाराहारी लाइ। हजुर। आः थ्व चाहिँ तःधं चिधंलि जक पाइ ला कि गथे खः? थ्व झीसं स्केल अनुसार पाइ का। जस्तै हाई स्केल वनाः सारंगी चाहिँ चिगु वइ। हजुर। लो स्केल वनाः भचा तःगु वइ। थ्व स्केलं पाइ। अले थ्व सारंगी व आः थ्व छिं थानादीगु थ्व कथि थें न्याःगु दु। आः थुके चाहिँ गथे यानाः ज्वः लाकेगु खः ले? न्हूगु पुस्ताय् स्यनेगु लागि थ्व थ्व त सिधा ज्वनेगु, थ्व डटपिन ज्वनेगु स्टाइलं ज्वनेगु, डटपिन स्टाइलं। थ्व त फति फति छेर्की याये मखु, तप्यंकेगु। थ्व सा, रे, ग, म। हजुर। थ्व प, ध, नि, सा का। हजुर। हजुर। सल्की चाहिँ न्ह्यइपुसे च्वनी थें च्वं सय्‌के नं। Thank you. हजुर। हजुर, अथे ज्याझ्वः क्वचाय्‌केगु ई नं जुइ धुंकल। दकलय् लिपा स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छुं धयादी ला कि? संगीत न्यनेम्ह, संगीत न्यने धायेगु चाहिँ छु आनन्द खः, तं पिहां वइ मखु। न्ह्याबलें खुसी जुइगु जुइगुलिं संगीत न्यनादिसँ। अले न्हूपिन्त संगीत सय्‌केमाः। न्ह्यागु नं, न्ह्यागु नं बाजा धायेगु तःधंचिधं जुइ मखु। बाजा न्ह्याबलें बांलाः हे बांलाइ। धाः जुइमा, धिमा जुइमा, तर बांलाइ बांलाइ। हजुर। छि ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। थ्व मार्फत जिगु सन्देश छकः वनाः छितः नं यक्व यक्व दुनुगलंनिसें भिन्तुना सुभाय्। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं थौं न्यना हे दिल, छम्ह गैर नेवाः जूसां नं नेपाल भाषा सय्‌काः नापनापं नेपाल भाषाया संस्कृति नाप नं हनाच्वंम्ह संगीत वादक, सारंगी वादक अर्जुन नेपालीजुयागु सः, वय्‌कःयागु सः छिकपिन्त गथे ताल? वय्‌कः कथं संगीत सय्‌केगु धयागु दक्वस्यां यायेमाः। संगीत छिकपिन्सं नं सय्‌कादिसँ, मेपिन्त न्यंकादिसँ। हाकनं मेगु वालय् मेम्ह हनेबहःम्ह व्यक्ति नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।